ਜੀ ਦੋਸਤੋ ਕਦੇ ਆ ਗੱਲ ਲੋਡ ਕੀਤੀ ਆ ਬਈ ਜਦੋਂ ਤਾਂ ਕਿਰਲੀ ਛੱਤ ਤੇ ਹੁੰਦੀ ਆ ਜਾਂ ਕੰਧਾਂ ਤੇ ਹੁੰਦੀ ਜਾਂ ਦਰਵਾਜ਼ਿਆਂ ਵਿੱਚ ਹੁੰਦੀ ਆ ਤਾਂ ਆਪਾਂ ਝਾੜੂ ਮਾਰਦੇ ਹੁੰਨੇ ਆ ਤੇ ਝਾੜੂ ਮਾਰਨ ਦੇ ਕਾਰਨ ਕਈ ਵਾਰੀ ਕਿਰਲੀ ਆਪਣੇ ਮੂਰੇ ਆ ਕੇ ਤੇ ਪੂਛ ਟੁੱਟ ਜਾਂਦੀ ਆ ਟੁੱਟ ਜਾਂਦੀ ਆ ਨਾ ਪੂਛ ਤੇ ਆਪਾਂ ਉਸ ਟਾਈਮ ਸਮਝਦੇ ਆ ਕਿ ਪੂਛ ਉਹ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਟੁੱਟ ਗਈ ਆ ਪਰ ਨਹੀਂ ਦੋਸਤੋ ਆਪਣੇ ਕੋਲੋਂ ਉਹ ਨਹੀਂ ਟੁੱਟਦੀ ਉਹ ਪੂਛ ਖੁਦ ਤੋੜ ਕੇ ਜਾਂਦੀ ਆ ਅਜਾ ਭਰਾਵਾ ਛੱਡੀ ਜਾਂ ਨਾ ਰੇੜ ਕੇ ਤੂੰ ਦੋਸਤੋ ਇਹ ਯਕੀਨ ਬਾਈ ਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਆ ਰਿਹਾ ਸੀਗਾ ਤੇ ਆਪਾਂ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਗੱਲ ਦੱਸਾਂਗੇ ਬਾਕੀ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਐਂਡ ਤਾਈਂ ਦੇਖਿਓ ਕਰਲੀ ਜਿਹੜੀ ਖੁਦ ਪੂਛ ਤੋੜਦੀ ਆ ਤੋੜਨ ਦਾ ਕਾਰਨ ਡਰ ਜਾਂਦੀ ਆ ਜਦੋਂ ਸ਼ਿਕਾਰ ਕੋਈ ਸ਼ਿਕਾਰੀ ਕਰਨ ਆਉਂਦਾ ਨਾ ਉਹ ਪੂਛ ਨੂੰ ਤੋੜ ਕੇ ਸੱਟ ਜਾਂਦੀ ਤੇ ਆਪ ਨਿਕਲ ਜਾਂਦੀ ਆ ਤਾਂ ਕਿ ਜੋ ਪੂਛ ਆ ਉਹ ਜੋ ਸ਼ਿਕਾਰੀ ਆ ਪੂਛ ਚੱਕ ਕੇ ਲੈ ਜੇ ਤੇ ਮੈਂ ਬਚ ਕੇ ਨਿਕਲ ਜਾ ਨਹੀਂ ਇਹ ਕਾਰਨਾ ਸਣਾ ਵੱਡਾ ਬਾਕੀ ਆਪਾਂ ਵੀਡੀਓ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜਾਂਗੇ ਪੂਰਾ ਤੇ ਐਂਡ ਤਾਈਂ ਦੇਖਿਓ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜੂ ਬਾਕੀ ਕਰਲੀ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਹਿਰ ਕਿੰਨਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਕਿੰਨਾ ਨਹੀਂ ਜ਼ਹਿਰ ਹੁੰਦਾਗਾ ਕਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਟੀਕਾ ਲਵਾ ਸਕਦੇ ਤੇ ਕਿਹੜਾ ਨਹੀਂ ਟੀਕਾ ਲਵਾ ਸਕਦੇ ਵੀਡੀਓ ਦੇ ਐਂਡ ਤਾਈਂ ਬਨੇ ਰਹੋ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਤਾਂ ਹੀ ਪਤਾ ਲੱਗਣਾ ਕਰਲੀ ਦਾ ਪੂਛ ਨੂੰ ਤੋੜਨਾ अपने आप की करना यकीन यकीन आ रहा है हम आप भी बने वीडियो तो एंड दोस्तों कई बार आपने देखा होगा जब कोई झाड़ू से छिपकली को भगाते हैं तब उसकी पूंछ टूट जाती है और आपको यह लगता है कि झाड़ू मारने से छिपकली की पूंछ टूटी है इसका सच यह है कि झाड़ू की वजह से नहीं किंतु छिपकली खुद ही अपनी पूंछ तोड़ देती है पर वो ऐसा क्यों करती है और छिपकली की पूंछ कटने के बाद भी क्यों हिलती रहती है बाद में उस कटी हुई पूंछ को लेने छिपकली वापस क्यों आती है और घरेलू छिपकली के काटने से हमारे शरीर के कौन से अंग में ज्यादा नुकसान होता है तो आज छिपकली की इस सभी रहस्यमय बातों को आसानी से ज्यादातर तो तो लोगों इस बात से अनजान होंगे कि छिपकली खुद ही अपने शरीर से पूंछ को काट देती है क्योंकि कई बार छिपकली शिकारी जानवरों से बचने के लिए और उसे गुमराह करने के लिए पूंछ को अपने शरीर से तोड़ के भाग जाती है इसीलिए जब कोई वस्तु या झाड़ू से छिपकली को मारने की कोशिश करे तब उसे खतरा महसूस होते ही वह डर के कारण पूंछ वही छोड़ के भागने की कोशिश करती है और हमें ऐसा लगता है की हमारे मारने की वजह से उसकी पूंछ टूट गई है कई बार हादसे के दौरान भी उसकी पूँछ टूट जाती है पर ऐसा कभी कभी ही होता है आपने भी कहीं देखा होगा कि पूंछ टूटने के बाद भी हिलती रहती है जिसके पीछे छिपकली का शरीर जिम्मेदार है छिपकली के शरीर में क्रेनियल नर्व नाम की एक ग्रंथि होती है जो पूरे शरीर में सिग्नल ट्रांसमिट करने का काम करती है जब पूछ कटती है तब छिपकली के शरीर और दिमाग से क्रेनियल नर्व का कनेक्शन टूट जाता है लेकिन कुछ समय तक पूछ के अंदर के सिग्नल एक्टिव रहते हैं और इसी वजह से सिग्नल की गति के कारण पूछ कुछ देर तक हिलती रहती है ऐसी घटना कई बार इंसानों में भी देखने को मिलती है कुछ केस में ऐसा देखा गया है कि हाथ की उंगली कटने के बाद भी कुछ क्षणों तक हिलती रहती है

छिपकली को सूर्य प्रकाश की जरूरत होती है क्योंकि उसका खून ठंडी प्रकृति का होता है इसी वजह से छिपकलियां बर्फीली जगहों से ज्यादा रेगिस्तान में ही देखने को मिलती है सात हजार से भी ज्यादा प्रजातियों की छिपकलियां हैं जिसमें छह सौ दस प्रजातियां तो भारत में ही देखने को मिल जाती है अब सुनो इस बात का सत्य कई लोग मानते हैं की कटी हुई पूछ को लेने छिपकली वापस क्यों आती है दरअसल बिल्कुल मिथ्या बात है एक बार छिपकली के शरीर से पूछ जुदा हो जाती है तो पूछ उसके किसी काम की नहीं होती घरेलू छिपकली अगर किसी को काट ले तो क्या करना चाहिए घरेलू छिपकली इतनी जहरीली नहीं होती कि आपकी जान ले सके इसलिए घबराना नहीं है अब जहां छिपकली ने कांटा है उस भाग को पानी से और डेटोल से साफ कीजिए एवं अगर उस भाग पे सूजन आई हो तो बर्फ भी लगा सकते हैं वैसे तो छिपकली थोड़ी तो जहरीली होती है इसलिए कोई कोई इंसान को उसके काटने पर हल्का सा ब्लड प्रेशर भी डाउन हो सकता है तो आप डॉक्टर के पास जरूर जाइए और टिटनेस का इंजेक्शन भी अवश्य लगवाइए बाकी घरेलू छिपकली इतनी जहरीली नहीं होती कि आपकी जान ले सके इसलिए चिंता मत कीजिए छिपकी यकीन होना आ गया भाई ਆ ਗਿਆ ਜਿੱਕੀ ਨਾ ਆਈ ਭਾਈ ਦੀ ਤੋੜ ਕੇ ਇਹ ਆਪ ਹੀ ਤੋੜ ਕੇ ਭਾਈ ਦੀ ਦੋਸਤੋ ਡਰ ਦੇ ਕਾਰਨ ਸ਼ਿਕਾਰੀ ਜਦੋਂ ਕੋਈ ਸ਼ਿਕਾਰ ਕਰਨ ਆਉਂਦਾ ਨਾ ਇਹ ਪੂਛ ਸੱਟ ਕੇ ਚਲੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਤਾਂ ਕਿ ਸ਼ਿਕਾਰ ਆ ਜਿਹੜੇ ਸ਼ਿਕਾਰੀ ਨੇ ਕੀਤਾ ਉਹ ਪੂਛਾ ਕਿ ਲੈ ਤੇ ਮੈਂ ਬਚ ਕੇ ਨਿਕਲ ਸਕਾਂ ਤੇ ਬਾਕੀ ਜ਼ਹਿਰ ਦੀ ਗੱਲ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲਾ ਕਿੰਨੀ ਕਿ ਜ਼ਹਿਰ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿਹੜਾ ਟੀਕਾ ਲੱਗ ਜਾਂਦਾ ਪਰ ਜ਼ਹਿਰ ਸੱਚ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਾਣੀ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਘੱਟ ਹੁੰਦਾ ਵਾ ਤੇ ਜਿਹੜਾ ਇਸ ਦਾ ਖੂਨ ਬਹੁਤ ਠੰਡਾ ਹੁੰਦਾ ਰੇਗਿਸਤਾਨ ਵਿੱਚ ਹੀ ਆਪਾਂ ਜਾਨੀ ਕਿ ਤਪਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਜ਼ਿਆਦਾ ਇਕੱਲੀ ਮਿਲਦੀ ਆ ਦੋਸਤੋ ਬਾਕੀ ਜਾਣਕਾਰੀ ਚੰਗੀ ਲੱਗੀ ਤਾਂ ਵੀਡੀਓ ਦਬਕੇ ਸ਼ੇਅਰ ਕਰ ਦਿਓ